नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक पप्पू परदेसी। आप लोग से एगो अनुरोध बा कि हमारे स्टार फिल्म्स और पप्पू परदेसी ऑफिशियल दूगो चैनल बा, जैसे कि पप्पू परदेसी ऑफिशियल पे हमार गाना छूटेला और स्टार फिल्म्स पे पारिवारिक वीडियो कॉमेडी हम बनाइला। तो केहू भी काम कल चाहता तो हमारा चैनल पे कर सकता। हमार कॉन्टेक्ट नंबर बा 7488729368। 24 साल के अंदर में केहू भी औरत हो या लड़की हो, अगर अच्छा लगी तो काम केहू करी, ना लगी तो कोनो मतलब दबाव नहीं खे। और हम तनख्वाह के रूप में सबके रखिला, तनख्वाह दिला जितना भी जेकर पैसा होला महीना के उतना हम दिला। अच्छा एक्टिंग होखी, अच्छा अगर लुक होखी काम करे के, लोग जल्दी लोग चॉइस करिहन, एक्टिंग देखिहन तो हम वही हिसाब से पैसा बढ़ाइला। तो आप सबसे अनुरोध बा कि एक बार जुड़ी और तब देखी कहानी के का अंत बा।